अस्सलाम वालेकुम। अॼु पाण वटि 9th क्लास जो चैप्टर नंबर 9th जो 4th लेक्चर आहे। हिनमें पाण ॿ टर्म डिस्कस करण वारा आहियूं, लेटेंट हीट ऑफ फ्यूजन ऐं उनखां बाद में लेटेंट हीट ऑफ वेपोराइजेशन या हीट ऑफ वेपोराइजेशन खे सम्झण जी कोशिशि कयूं था पिया ताकी इहे टर्म्स छा आहिनि ऐं छा डिस्क्राइब कनि था पिया। ठीकु आहे। सो नंबर 1 में लेटेंट हीट ऑफ फ्यूजन या वरी इनके सिंपल हीट ऑफ फ्यूजन भी चइबो आहे। डेफिनेशन जी लिखूं था पिया उन खां बाद में तव्हांखे आसान थी वेंदो सम्झण में थोड़ो। द हीट absorbed by a unit mass means 1 kg of a solid at its melting point in order to convert the solid into liquid। लिक्विड में यानी कि कन्वर्ट थी वञे। ठीकु आहे। असांखे सॉलिड के 1 kg सॉलिड हुजे उहो पंहिंजी मेल्टिंग पॉइंट ते मौजूदु हुजे। ठीकु आहे। मेल्टिंग पॉइंट ते मौजूदु हुजे ऐं असां उन सॉलिड खे उन मेल्टिंग पॉइंट ते हुजण वक़्तु असां हीट ॾियूं ऐं उहा हीट एब्ज़ॉर्ब करे ऐं उहो सॉलिड कन्वर्ट थी वञे छा में लिक्विड खे। इनखे असां छा चवंदासीं लेटेंट हीट ऑफ फ्यूजन। ठीकु आहे। लिक्विड में कन्वर्ट थी वञे पर यादि रखे तुंहिंजो टेम्परेचर यादि रहे उनजो टेम्परेचर चेंज न थिए। ठीकु आहे। इनखे ईअं बि लिखूं सघे विदाउट चेंज ऑफ टेम्परेचर, विदाउट चेंज ऑफ टेम्परेचर। सो हाणे तव्हां ॾिसी सघो था पिया इनखे असां वटि इन मेल्टिंग पॉइंट या इनखे तव्हां चई सघो था पिया फ्रीज़िंग पॉइंट बि। ठीकु आहे। छो मेल्टिंग पॉइंट ऐं जेका फ्रीज़िंग पॉइंट हूंदी आहे उहा सेम हूंदी आहे। ठीकु आहे। मेल्टिंग पॉइंट या वरी असां चई सघूं था पिया फ्रीज़िंग पॉइंट ते। ठीकु आहे। पर छो जो असां उनखे मेल्ट कंदा पिया हूंदा आहियूं इन जे करे माना हिते टर्म पाण चयो आहे मेल्टिंग पॉइंट। ठीकु आहे। यानी कि सॉलिड आहे, सॉलिड खे पाण कन्वर्ट कयूं था पिया छा में लिक्विड में। पाण सॉलिड खणूं 1 किलोग्राम सॉलिड खे पाण हीट ॾियूं, अमाउंट ऑफ हीट ॾियूं ऐं उहो सॉलिड छा में कन्वर्ट थी वञे, सॼो जो सॼो सॉलिड कन्वर्ट थी वञे लिक्विड में। ठीकु आहे। त उनखे असां चवंदासीं इन जी इहो जेको अमाउंट ऑफ हीट सां ॾिनो आहे उनखे उहो चवंदासीं लेटेंट हीट ऑफ फ्यूजन आहे। हाणे सपोज़ कयूं था पिया कहिड़े हिसाब सां ॾिसो पहिरियों 2 पॉइंट्स लिखूं था पिया। 2 पॉइंट्स तव्हांखे ॿुधायां त पोइ हिन जे बारे में जीअं अञा वधीक क्लियर थी वञे। हाणे 1 पॉइंट असां वटि हीअ आहे। ठीकु आहे। त आइस जेका आहे अॻे इहा पाण चऊं था पिया हा आइस। ठीकु आहे। द मेल्टिंग पॉइंट, आइस जी मेल्टिंग पॉइंट छा आहे ख़बर आहे तव्हांखे? ऑफ आइस इज़ 0 डिग्री सेल्सियस। हाणे तव्हां चवंदव इहा तुंहिंजी फ्रीज़िंग पॉइंट आहे पर मां तव्हांखे हिते ॿुधाए चुको आहियां त फ्रीज़िंग पॉइंट ऐं मेल्टिंग पॉइंट हमेशह सेम हूंदी आहे। ठीकु आहे। हाणे मेल्टिंग पॉइंट इहा आहे त पोइ लेटेंट हीट ऑफ फ्यूजन इन जी छा हूंदी। ठीकु आहे। इहो लिखूं था पिया। ओके। लेटेंट हीट ऑफ फ्यूजन ऑफ ice is 3.36 into 10 to power 5 joule per kg। इनके थोड़ा मैं क्लियर कंदोमांसि केतिरी आहे। ओके हेतिरी आहे 3.36 into 10 to power 5 joule per kg। ठीकु आहे। हाणे असां वटि जेकॾहिं हुजे आइस, हाणे जो एग्ज़ाम्पल वठंदासीं उनमें तव्हां सम्झंदव। असां वटि सपोज़ कयो हीउ आइस जो हिकु एतिरो वॾो क्यूब आहे, हीअ असां वटि आइस आहे। ठीकु आहे। हीअ असां वटि आइस पई आहे। ओके।
हे आइस आहे। हाणे आइस ही आहे घणी, इहा असां वटि ही आइस आहे, आइस पर आहे घणी 1 kg, ठीकु आहे। पर ही जेका आहे आइस पई पंहिंजी मेल्टिंग पॉइंट ते आहे, ठीकु आहे। मेल्टिंग पॉइंट आइस जी घणी हूंदी आहे, उहा आहे असां वटि 0 डिग्री सेल्सियस। हाणे असां इनखे छा ॾींदासीं, इनखे असां ॾींदासीं हीट, इनखे पाण ॾियूं था पिया हीट, ठीकु आहे। हाणे हीट घणी ॾियूं था पिया, मां हिते लिखां थो पियो, हिनखे पाण हीट ॾियूं था पिया 3.36 इंटू 10 टू पावर 5 जूल, ठीकु आहे। हिन 1 kg खे पाण हेतिरी हीट ॾियूं था पिया, हेतिरी। जॾहिं एतिरी पाण हिनखे हीट ॾींदासीं त इहा साॻी आइस, सेम आइस तव्हांखे हिन फॉर्म में नज़र ईंदी, ठीकु आहे। ही हिन फॉर्म में थी वेंदी। हाणे कहिड़े फॉर्म में थींदी उहो ॾिसूं था पिया, ठीकु आहे। मतिलबु ही साॻी जेका आइस हुई उहा असांजी छा में कन्वर्ट थींदी, उहा कन्वर्ट थी वेंदी पंहिंजी लिक्विड में, ठीकु आहे। ही आइस, ही हाणे छा में कन्वर्ट थी वई, ही असांजी थी वई आइस सेम साॻी लिक्विड में, हे लिक्विड आहे, मतिलबु वाटर, ठीकु आहे। हाणे जो टेम्परेचर छा हूंदो ॾिसो न, हिनखे मेल्टिंग पॉइंट त हीअ ऑलरेडी मौजूदु, हिनखे पाण हेतिरी हीट ॾिनी आहे। ऐं पाण पढ़ी आया आहियूं त असां जॾहिं कंहिं बि अमाउंट, कंहिं बि सब्सटेंस खे हीट ॾींदा आहियूं त पोइ हुनजो टेम्परेचर छा थी वेंदो आहे, टेम्परेचर वधी वेंदो आहे। सो हिन जो बि डेफिनेटली टेम्परेचर वधियो हूंदो। हाणे टेम्परेचर वधियो केतिरो हूंदो उहो मां लिखां थो हिते, ठीकु आहे। पहिरियों तव्हां अंदाज़ो हणो, ठीकु आहे, मतिलबु कहिड़ो केतिरो वधियो हूंदो, तव्हांजो अंदाज़ो लॻी वेंदो हिन महिल ताईं। हाणे हिन जो टेम्परेचर जेतिरो वधियो हूंदो, उहो हिन जो टेम्परेचर जेको बीठो हूंदो, उहो बीठो हूंदो 0 डिग्री सेल्सियस। हाणे तव्हां सोचींदा पिया हूंदो टेम्परेचर वधियो त कोन, बिल्कुलु हिन जो टेम्परेचर न वधंदो, ठीकु आहे। सो इनजे करे त असां हिनखे लेटेंट लफ़्ज़ चऊं था पिया, लेटेंट। इहो ई रीज़न आहे त असां हिनखे लेटेंट हीट चवंदा पिया, ठीकु आहे। ॾिसो अमाउंट ऑफ असां हीट ॾिनोसीं हिनखे, ऐं ही आइस जेका आहे पंहिंजे मेल्टिंग पॉइंट ते मौजूदु हुई, उतां कन्वर्ट थी मेल्टिंग पॉइंट ते कन्वर्ट थी वई छा में, लिक्विड में, ठीकु आहे। ऐं लिक्विड में जॾहिं असां ही अमाउंट ऑफ हीट जेको असां ॾिनो आहे, उहो ॾियण जे बावजूद बि जेको लिक्विड थी वई आहे, टोटल जी 1 किलोग्राम कंप्लीटली आइस जेका लिक्विड में कन्वर्ट थी वई आहे, उनजो टेम्परेचर पोइ बि राइज़ न थियो आहे, 0 डिग्री सेल्सियस ही आहे। त इन अमाउंट ऑफ हीट खे असां चवंदासीं लेटेंट हीट ऑफ फ्यूजन। हाणे लेटेंट हीट ऑफ फ्यूजन छो था चऊं, उनजे पोयों रीज़न आहे। रीज़न कहिड़ो आहे, ॾिसो हाणे असां हिनखे हीट ॾिनीसीं, पर छा उहा हीट टेम्परेचर में नज़र आई, टेम्परेचर में हीट नज़र ई कोन आई, नज़र न आई। पोइ मतिलबु इहा हीट वई कारे आख़िर, इहा हीट लिकी वई, मुबहम थी वई, ठीकु आहे। इनजे करे असां चवंदा इनखे चवंदा पिया लेटेंट, मतिलबु मुबहम या लिकल, ठीकु आहे। मतिलबु असांखे नज़र कोन थी अचे। पोइ आख़िर इहा हीट यूज़ किथे थी वई, ॾिसो इहा जेका हीट आहे, हिनमें जेके बांड हुया, जॾहिं हिन फॉर्म में हुयो वाटर, हिन में जेको मालिक्यूल्स जे विच में बांड हुया उहे स्ट्रांग हुया। पोइ इहा जेका हीट जेका असां हिनखे ॾिनीसीं, उहा यानी कि हिन जे जेका मालिक्यूल्स हुया उन्हनि उहा यूज़ करे छॾी, बॉन्डिंग जेको फोर्स हुयो बिटवीन द मालिक्यूल्स उनखे ओवरकम करण जे लाइ, ठीकु आहे। इन जे करे मालिक्यूल्स जेके आहिनि उहा हीट जेका आहे उहा ख़र्च करे छॾियूं छा में, बांड जेके आहे विच में उन्हनि खे ब्रेक करण में, या ईअं चवां उनखे लूज़ करण में। उहो पाणी यानी कि पाणी में कन्वर्ट थी आइस, पर उहा हीट जेका आहे उहा किथे ख़र्च करे आया हुया, उहा ख़र्च करे आया हुया बांड्स खे लूज़ करण में, ठीकु आहे। त इनजे करे असांखे उहा टेम्परेचर में नज़र नथी अचे, ठीकु आहे। सो इनखे असां चवंदा आहियूं लेटेंट हीट ऑफ फ्यूजन। मैथमेटिकली जेकॾहिं हिनखे तव्हां मेजर करणु चाहियो त असां हिनखे ई मेजर कंदा वेंदो मैथमेटिकली, ठीकु आहे। हिते लिखां पियो मैथमेटिकली, ओके, बस शार्ट में लिखूं था पिया। सो लेटेंट हीट ऑफ फ्यूजन इज इक्वल टू अमाउंट ऑफ हीट गिवन, ठीकु आहे, या सप्लाइड डिवाइडेड बाय मास। ही आहे हिन जो फॉर्मूलो लेटेंट हीट ऑफ फ्यूजन फाइंड करण जो। जेकॾहिं तव्हां यूनिट ॾिसणु चाहियो, यूनिट बि बसि हितां तव्हां सम्झी वेंदा वे। हिनखे पाण छा में मापींदा आहियूं, हीट खे जूल में ऐं मास खे केजी में। त हिनखे असां ही जूल केजी इनवर्स भी चई सघूं था पिया, ठीकु आहे। उन खां बाद में हाणे अॻे हलूं था पिया। हाणे असां वटि सेकंड टर्म आहे, ठीकु आहे। ऐं ओके, उन टर्म जो नालो आहे असां वटि लेटेंट हीट ऑफ वेपोराइज़ेशन। लेटेंट हीट ऑफ वेपोराइज़ेशन, या इनखे असां चवंदा आहियूं हीट ऑफ वेपोराइज़ेशन, या ओनली हीट ऑफ वेपोराइज़ेशन। ओके,
हाणे ये छा हूंदो आहे इनखे पहिरियों इनखे डिफाइन कंदा पाण ठीकु आहे द अमाउंट ऑफ हीट required to change unit mass means 1 kg of a liquid completely liquid के पाण इनके चेंज करे छॾियूं छा में completely into गैस ठीक है गैस में पाण कन्वर्ट करे छॾियूं या वेपर भी चवंदा आहियूं ठीक है या वेपर्स आई थिंक VAPOUR वेपर्स VPOR ओके वेपर्स ठीक है मूंखे इनजी स्पेल करे यादि न आहे सो ये पाण तव्हां ॾिसी वठिजो छा स्पेलिंग आहे ठीक सो वेपर्स गैस इनटू वेपर एट बॉइलिंग पॉइंट ठीक है चाहते बॉइलिंग पॉइंट एट बॉइलिंग पॉइंट without change of its temperature यानी कि असां वटि हिकिड़ो लिक्विड कहिड़ी हद ते पुॼी वञे बॉइलिंग पॉइंट ते मौजूदु हुजे बॉइलिंग पॉइंट ते बिल्कुलु बॉइलिंग पॉइंट ते ऑलरेडी मौजूदु आहे पोइ जेकॾहिं पाण उन बॉइलिंग पॉइंट खां उनखे असां एनर्जी ॾियूं ठीकु आहे बॉइलिंग पॉइंट ते ऑलरेडी मौजूदु हुजे उन बॉइलिंग पॉइंट ते हूंदे असां उनखे हिकु अमाउंट ऑफ एनर्जी ॾियूं अमाउंट ऑफ हीट ॾियूं त उहो सॼो जो सॼो छा में कन्वर्ट थी वञे वेपर्स में कन्वर्ट थी वञे या ईअं चवां गैस में कन्वर्ट थी वञे त पोइ उन अमाउंट ऑफ हीट खे असां चवंदासीं जेको ऑलरेडी जेको लिक्विड मौजूदु हुयो बॉइलिंग पॉइंट ते उन खां बाद में जेको असां उनखे अमाउंट ऑफ एनर्जी ॾिनोसीं ऐं पोइ उहो कन्वर्ट थी वियो सॼो सॼो छा में वेपर्स में या गैस में इन अमाउंट ऑफ हीट खे असां चवंदासीं लेटेंट हीट ऑफ वेपराइजेशन या हीट ऑफ वेपराइजेशन ठीकु आहे कुछ टर्म्स कुछ फिगर्स तव्हां सां शेयर कयां थो पियो हिते ओके हीट ऑफ वेपराइजेशन लेटेंट हीट ऑफ वेपराइजेशन जेका वाटर जे लाइ ऑफ वाटर पाणी जी घणी लेटेंट हीट ऑफ वेपराइजेशन आहे 2.26 into 10 to power 6 जूल पर kg ठीक है एतरी आहे ठीक है उन खां बाद में हाँ ये लेटेंट हीट ऑफ वेपराइजेशन कहिड़े टेम्परेचर ते हूंदी उनजे बॉइलिंग पॉइंट ते हाणे लिखूं था बॉइलिंग पॉइंट में डिस्कस कंदा पिया ठीकु आहे सो घणी हूंदी आहे बॉइलिंग पॉइंट ऑफ वाटर बॉइलिंग पॉइंट ऑफ वाटर इज 100 डिग्री सेंटीग्रेड ठीक है बी पॉइंट भी आहे उहा बि हिते डिस्कस करे छॾियूं था पाण ओके the heat of vaporization for water at 100 degree Celsius is 2 to 30 जूल पर ग्राम लेकिन 1 ग्राम जे लाइ चवे त पोइ 2203 जूल ठीक है ये तव्हां सां शेयर कयां 1 ग्राम जे लाइ 1 kg रहे हाणे इनखे सम्झूं था पिया त आख़िर इहो कहिड़ी ॻाल्हि करे थो पियो हीउ चए थो पियो असां वटि 1 किलोग्राम यानी कि वाटर अवेलेबल हुजे पर पहिरियों हिनजी मैथमेटिकल इक्वेशन पाण पहिरियों कंदा पिया हिनखे मैथमेटिकली असां हीअं ॿुधाए छॾियूं करे सघंदा मतिलबु इक्वेशन जेका हिन जे लाइ मतिलबु फाइंड करण जे लाइ ठीकु आहे मैथमेटिकली उहो कीअं हूंदी आहे लेटेंट हीट ऑफ वेपराइजेशन इज इक्वल टू डेल्टा क्यू V by delta what we say so mass ठीक है सो ही ॾिसो हे क्यू वी को लिखण को लाज़मी न आहे वी फॉर वेपराइजेशन सिर्फ़ु क्लियर करण जे लाइ मां हिते इहो वी हिन में लिखां थो ठीकु आहे सो ही आहे हिन जी इक्वेशन हाणे उन खां बाद में जेकॾहिं हिन जो पाण यूनिट ॾिसणु चाहियूं ठीकु आहे यूनिट छा थी वेंदो ही हीट खे जूल में मापींदा आहियूं ऐं मास खे kg में सो जूल kg इनवर्स ॿिन्हिनि जो यानी कि जेको यूनिट आहे चाहे लेटेंट हीट ऑफ वेपराइजेशन या लेटेंट हीट ऑफ फ्यूजन हुजे ॿिन्हिनि जो जेको यूनिट आहे उहो असां वटि सेम आहे ठीकु आहे उन खां बाद में हाणे इनखे थोरो सम्झण जी कोशिशि कंदा पिया त आख़िर इहो कीअं आहे सपोज़ कयो असां वटि यानी कि वाटर अवेलेबल हुजे ठीकु आहे
ओके ही असां वटि वाटर अवेलेबल आहे ठीकु आहे ओके सो ही इन जो टेम्परेचर घणो आहे हिन जो जेको टेम्परेचर आहे उहो आहे 100 डिग्री सेल्सियस मतिलबु हे बॉइलिंग पॉइंट ते आहे मतिलबु हे छा ते पियो आहे बॉइलिंग पॉइंट ते ऑलरेडी मौजूदु आहे हाणे हिनखे असां हीट ॾियूं घणी हीट ॾियूं हिन खे असां हीट ॾींदासीं ऐं घणी हीट ॾींदासीं अमाउंट असां मौजूदु आहे 2.26 इंटू 10 टू पावर 6 जूल एतिरो जेकॾहिं अमाउंट ऑफ हीट असांखे इनखे ॾींदासीं त छा थी वेंदो पोइ कुझु हिन तरीक़े जी ॻाल्हि थी वेंदी ठीकु आहे हे कुझु हीअं थी वेंदो ठीकु आहे ओके हीअं थी वेंदो ओके सो कुझु हिन तरीक़े जी ॻाल्हि थी वेंदी गैस ठाहियूं था पिया ओके छो जो असांखे कंप्लीटली कन्वर्ट कयूं था पिया 1 किलोग्राम वाटर खे छा में गैस में ठीकु आहे होप की तव्हांखे नज़र ईंदो गैस वैसे नज़र कोन थी पई तव्हांखे नज़र न ईंदी कामली ठीकु आहे सो ही गैस मौजूदु आहे मां थोरो हिन में ॿिया डाट्स बि लॻायां जीअं थोरो क्लियर थी वञे थोरो ॻाढ़ा डाट्स ॻाढ़ा मालिक्यूल बि ठाहियूं था पिया रंग बिरंगी गैस हुजे त अञा बहितर आहे ठीकु आहे सो ही तव्हां ॾिसो था पिया ही गैस में कन्वर्ट थी चुको आहे ठीकु आहे हिन जो टेम्परेचर छा हुयो 100 डिग्री हाणे जेको ही गैस में कन्वर्ट थी वई आहे ठीकु आहे ही मां लिखांसि हिते त असां वटि गैस आहे हे थी वियो असांजो बिल्कुलु गैस या वेपर्स में ठीकु आहे ओके सो इन जो टेम्परेचर घणो हूंदो हे अमाउंट ऑफ हीट ॾिनो आहे हिन जो टेम्परेचर पोइ बि छा हूंदो असां वटि एतिरी अमाउंट ऑफ हीट एब्ज़ॉर्ब करण खां बाद में जो जेको टेम्परेचर आहे उहो आहे 100 डिग्री सेल्सियस ही अमाउंट ऑफ हीट काॾे वियो इहो यूज़ करे छॾींदो साॻियो ई वाटर वरी यूज़ करे छॾींदो हिते जेके मालिक्यूल्स हूंदा उहे यूज़ कंदा जेको बॉन्डिंग फोर्स आहे बॉन्ड्स आहिनि उहे मतिलबु उन फोर्स खे ओवरकम करण जे लाइ इहा हीट उनमें यूज़ थी वेंदी आहे ख़तमु थी वेंदी ठीकु आहे इन जे करे असांखे जेको ही यानी कि वेपर्स आहिनि इन्हनि में जेको आहे उहा यानी कि असांखे हीट जेका आहे उहा टेम्परेचर में नज़र न ईंदी हिन में हिन जो टेम्परेचर राइज़ न थींदो ठीकु आहे सो 1 किलोग्राम मास खे असां अमाउंट ऑफ हीट ॾियूं लिक्विड खे उनजी पंहिंजी बॉइलिंग पॉइंट ते ऐं उहो कंप्लीटली लिक्विड में चेंज थी वञे सॉरी गैस में चेंज थी वञे त असां उनखे छा चवंदासीं लेटेंट हीट ऑफ वेपराइज़ेशन इन ते ॿ MCQs आहिनि ठीकु आहे उहे ॾिसूं था पाण सो ही आहिनि MCQs ठीकु सो छा था चवनि MCQs कुझु ख़ासि नथा चवनि बसि नॉर्मल ॻाल्हि कनि था पिया थर्मल एनर्जी ट्रांसफर रिक्वायर्ड टू चेंज अ सॉलिड इनटू लिक्विड विदाउट चेंजिंग इट्स टेम्परेचर थर्मल एनर्जी रिक्वायर्ड टू चेंज अ सॉलिड इनटू लिक्विड सॉलिड लिक्विड मतलब मेल्ट थे तो पियो सो ये छा हूंदी मेल्टिंग पॉइंट मतलब लेटेंट हीट ऑफ छा हूंदी मेल्टिंग हूंदी या मतलब छा हूंदी ठीकु आहे सो हिते सॉलिड में मेल्टिंग हूंदी ठीकु आहे सो हीट ऑफ फ्यूजन थींदी ठीकु आहे मेल्टिंग खे ॿियो छा चइबो आहे फ्यूजन बि चइबो आहे सो लेटेंट हीट ऑफ फ्यूजन हिन जो ऑप्शन ए करेक्ट आहे Thermal energy transfer required to change liquid into gas सीधी ॻाल्हि आहे बसि मतिलबु विदाउट चेंजिंग टेम्परेचर बि चेंज न थिए मतिलबु लेटेंट आहे हिकु उनखां बाद में हीट जेका आहे उहा ॾियण सां लिक्विड गैस में मतिलबु फ्यूज इहो वेपर थी वियो पेपर्स में करण सो लेटेंट हीट ऑफ वेपराइज़ेशन ठीकु आहे सो उमेद कयां थो तव्हांखे एतिरे समझ में अची वियो हूंदो इंशाल्लाह नेक्स्ट लेक्चर में नेक्स्ट टॉपिक सां गॾु हूंदासीं